अस्सलामु अलैकुम आज सानि वाड़ि मज वजल वजल मर्चवांगन तैयार अस कड़होक यम तो अस थवोक यम तापस सत थवो तय कह खास सब्जी ते यह सन पार्क यस तो पतमे विज ते हाये तो यथ बेडस अंद अंद मर्चवांगन थल रोम जन मर्चवांगन वन पेमित तो पे मर्चवांगन वन वजलेमित अड़ नीली यम पपान तो यम जन पै पै मर्चवांगन यम कड़होक वुचो कत वजल वजल मर्चवांगन तैयार गमित यम चट लट हेथ वुचस माशाअल्लाह खुदाय सन्स कुदरत यपर मे हाबिल सोब तम मर्चवांगन कड़नस मज मदद करान यह असल लड़के तिज मे प्रेथ कुन कामि मज मदद करान घर कुली मर्चवांगन पत अलगै मज़ गसान तो यम कह मर्चवांगन कड़मित यम जन तापस थमित त्रेमित तो ये गई 2-4 दह ताप लगान तो यपर बेम तापस त्रेमित यम घर कुली मर्चवांगन इस सिनिस मन इस्तेमाल करान यम वजल वजल बेम टेचरस सान यम मर्चवांगन वुच फुल टूकर तो अम पे लट षटान पत आब सत छलान तो पे तापस त्रावान पे पाउडर बनावान यपर बे साइड ये बेडस मज फुल गोभी तैयार गमस वुचस किस खूबसूरत फुल गोभी अलग अलग साइजिक अड़ लकट अड़ बड़ अड़ तैयार गमित अड़ वन तैयार गसने वुचस यपर ते लकट पीउन खोतमुत यपर चटो यख फूल वुचस माशाअल्लाह यह घरची सब्जी तो ये तुलो पच तो थवो ये प्लेटस मज वुचस ओहो माशाअल्लाह यपर यह बंद गोभी त खसम बे साइड चटो यम लकट लकट बंद गोभी त थवो युकन ये प्लेटस मज तो यह चटो वन त्रेयम अख वुचस 3 बंद गोभी फुल गोभी यपर टमाटर तम परम टमाटर वुचस बड़ बड़ वजल वजल टमाटर यम ते कड़होक तो थवो यम ये प्लेटस मज वुचस युकन यपर बे टमाटर तम चटहोक चटित बस सवान ये प्लेटस मज तो यपर मे हाबिल सोब पलजान यम टमाटर कड़नस मज वुचस कत टमाटर कड़ो वुचो यपर तमन मर्चवांगन मज टमाटर पपेमित अड़ पपन नीली यम थवोक इथे कन तो यपर गई बड़ सब्जी टूकर तैयार वन वुचस यपर मे रेत ब्रोह थोमुत ये गमलस मज गंड 2-3 रुत यम जमित ये गंड पज खोतमुत तो हेको यम गंड पज कुन त सात इस्तेमाल कर सिनिस मज यम हेको कुन त सीजनस मज इस्तेमाल कर तो वमेद तुम अजुक यह वीडियो पसंद आमुत इंशाल्लाह समखो बे कैंसन नयन वीडियोन तुत काल थो पन ख्याल बिहु रबस हवाल अस्सलाम वालेकुम।